चेप हो रही है इस मशीन कै, कदे साफ भी कर लिया करे। देख कितनी माटी हो रही है इसके ऊपर। माँ, लत्ते धोण लाग रही हूँ और लत्ते धोऊंगी तो साफ भी हो जाएगी। लत्ते मशीन में कोन धोणे, बिजली का बिल आवे है ना, लाइट बंद करो कदे, शर्म तो कोन तेरी आंख्यां पे। माँ, रोज लत्ते धोवे हैं, आज के न्यारा बिजली का बिल आओगा? रोज कोन धोणे, हाथ तै धो ले, कट कोन रहे तेरे। क्यों, पहले भी तो मशीन में धोया करते माँ। पहले धोया करते, कदे कदार हो, बालकां के कपड़े मोटे हो, पैंट पुंट धो ले, रोज का कोई मतलब ना होंदा। लत्ते देख कितने हो रहे हैं माँ, आगे आगे जाडा आवे है, जाडे के सारे लत्ते काढ रखे हैं। मरे कोनी, टब में घाल के पाणी सर्फ में चकोल के ने, ना बूर हो और कपड़्यां पे ना सड़ पड़े, लखण हो तो और ढेर धो के ल्याया करदे हम नहरां पे, मर कोनी गए हम। माँ, थारे टाइम की बात अलग थी, इब ये मशीन आ रही है तो ये तो यूज में ली जांगी। म्हारे टाइम की, म्हारे की बूझेगी, मन्ने तो 15 साल की कै कुलदीप हो गया था, और तू, तेरी दे बात है, म्हारा टाइम है। मेरे तो फिर भी किमे आस उम्मीद है बालक होण की, और उस जीजी का कती ए कोना। जीजी का तेरे क्या मतलब सै? इतनी देर बात के बात रुपये ले आओ सै घर तै पे, और धन का घर भर दिया, और पढ़ी लिखी, तेरे में कौन सा गुण सै? माँ, चाहे म्हारा किसा ए घर हो, और ये चीज तन्ने पहले देखणी थी, तू ठाडा ठाडा घर करे है। बस, उल्टा जवाब तेरे तै ले ल्यो, और तेरे पे किमे कोनी देण नै। क्या हो गया? ना किमे नी बेटी, मैं न्यू कहूं थी, इसका कपड़ा मार लिया कर, देखे रेत हो रहा है। अम्मा, फिर ये कोई धमकाण की बात है? हो जाएगी खराब, के कोई बड्डी माया है? ना, धमकाऊं कोनी बेटी, समझाणा तो पड़े बालक नै। माँ, ऊंची आवाज में बोलण लाग रहे तम, ठीक कोनी न्यू बोलना। बेटी, आवाज तो मेरी इसी है, मैं तो कोनी बोलती, घणी ए धीरे बोल। अरे तेरे आए पाछे तो मैं घणी ए धीरे बोलण लागी। नहीं क्यों? माँ। जिसा देश इसा भेष। देखे, मुंह छोटा सा हो रहा। ना, सिमरन, मन्ने किमे कोनी कही ना तेरे तै, प्यार तै बोलूं थी ना बेटा। ना जीजी, किमे कोना कहवे थी माँ, बस न्यू कहवे थी के लत्ते धो ले। लत्ते धो ले, माँ न्यू कहा करदा कि, की बात करो तम, पागल तो नहीं होगे? ना, कुछ ना बेबे। अच्छा, और बाकी माँ, ऊंची आवाज में ना बोल्या कर इतनी, अच्छा ना लगता, वो भी बाहर आवाज जा, भुंडा लागे। माँ की के गलती है इसका, ठाडू ए बोले दीदी। हाँ, या तो है, हाँ। बोल तो ठाडू है, पर मेरा आगे भी तो म्हारा रसगुल्ले से लिकड़ै है मुंह में तै। बेटे यार, मैं न्यू सोचूं हूँ, या दवाई टाइम पे कोनी लेंदी, दवाई दुवाई भी ले लिया कर टाइम पे। अच्छा, इस बात खातर धमकाओ थी? हाँ। फिर तो जायज है, देख, उस बात खातर तो मैं भी धमकाऊंगी दवाई, दवाई पैक दे है। सिमरन, ये काम क्यों करे तू? लिया ना जाती बेबे। गलत बात, देख, तेरे कोई खांसी जुकाम कोनी, अब भाई दवाई फेंक देगी, आप ठीक हो जाएगा दो चार दिन में। ये राम सुन ले तो न्यू है, म्हारे भी घर में फूल खिल जा। मेरे तो डॉक्टर साफ नाट गया, कोई कोनी, तो जब म्हारे मन तो आस उम्मीद भी छोड़ दी। किसी बात करे कोई ना बेबे। न्यू कह्या करे, पेड़ होगा ना, कदे पत्ते झड़ जा, कदे लाग जा, ये तो है ना कोई कड़वा फल, कोई कच्चा फल, बावली बेटी उम्मीद ना गेरे, जरूर होंगे और तेरे भी। डॉक्टरां की तो इसी बात हो बेबे, वे तो बेरा ना के कहते, के कह दे हैं। पर फिर भी तेरे तो हमने आस है, उम्मीद है, और तेरे तो हो भी गए, भगवान सुनेगा। तू दवाई टाइम पे लिया कर। एक न्यू देख, पीसे कितने लागण लाग रहे हैं, क्यों सारी चीजां का नुकसान करे है, समझी? आज के बाद इस बात का तर माँ, आगे तो जो दवाई फेंकते देखे ना, तो बेशक थप्पड़ मार दिए सीधा। हाँ, दवाई के कहूँ थी बेटा, अब पूछ लिया कर थोड़ी टाइम पर दवाई लेके तू भी। माँ सारा ध्यान रखे, चिंता ना करो। और तू चिंता ना करे। और बेटी, ये बात तो तन्ने आज कह दी, मेरा होगा कोनी, आगे ना कह दिए। मेरी बहू पहला माँ बनेगी, इससे भी माँ देगी। आशीर्वाद है मेरा। सुन, इस बात में तो मैं बुरा मानना बंद कर गई। पहले होया करता, दुखी ना होंदा, क्योंकि मैं न्यू सोचूं, इसका हो जाएंगे, वे मेरे हैं। और इससे मैं सबर कर किसने बांटे, दोनों का होंगे बेटी, चिंता ना करे। किसी भगवान के मन्ने माड़े कोन कर रखे, मन्ने के किसी की गां मार रखी है। कोई बात ना माँ, मैं भी पोता पोती खिलाऊंगी। बिल्कुल खिलाओगी माँ, देखिए नौवें महीने ही सिमरन को हो जाएगा। और इनका तो डॉक्टर ने गारंटी ली है इसकी। हाँ, कर ले बेटी काम। धो ले तू, हैं? साफ कर ले, थोड़ा कपड़ा मार ले इसका। हाँ, धो ले, बना ले बेटी। और क्या करो? बैठा हूँ और के करूँ? हे भगवान। तू के करके आई है? ठा ले मन्ने तो राम, बढ़िया आ जाऊँ मैं तो। नू कहना तो कोई मरदा हो ना, तो दुनिया जीवे कोनी, इतने दुखी हो रहे हैं लोग। अस्पताल में जाई देख, कितने बीमार लोग पड़े हैं। सवेरे शाम नू कहें, भगवान ठा ले, उन्हें ना ठांदा, तो तू तो चंगी भली है। चंगी भली तो ठीक है, इस छोटली बहू ने कर दिए मेरे सिर में खड्डे। भूंड ताई तो इसका होया कोनी, 3 साल हो गए हैं। और काम, मैं तो मशीन में कपड़े धोऊंगी, मैं तो बोले चूल्हा में रोटी कोनी पाऊं, मैं गैस में पाऊंगी। चाहिए इसने इतना, भूखा घर की ल्याई के है कंगली। तू तो करे बावली बात, कंगली क्यां तै है? जिसने बेटी दे दी अपनी पाल पोस की, उन्हें सब किमे दे दिया। हाँ। और उसके गेली ना पड़ी रह 24 घंटे। अच्छा। और बालक ना होने ना होने, ये भगवान की माया है। और बालक होने ना होने, ऊपर वाले के हाथ में सै, इंसान के बस की बात कोनी है। वो थारला टेम जा लिया जब जोहड़ पे गुदड़ धोया करदे। आजकल घर में मशीन आ रही सै, सुनगी, अर सब मशीन तै धोवैं सैं। जिसने बचत करनी हो ना, वो कोन धोवै मशीन तै। मशीन तो दिखावटी धरी राखैं सैं, समझ गया? क्यां क्यां की बचत करेगी, न्यू बता। सबका देखूं हूँ मैं घरां में, सारी लुगाई है ना, हाथ तै कपड़े धोवैं हैं, अर मशीन में तो ना सुखा ना, ना जगह हो सुखाण नै, सुखा लें हैं। स्याणी, एक बात बताऊं, अपना टाइम बीत लिया इब। इब जरा करेंगे ये, बालक कमावैं सैं, आपे बिल भरेंगे, ना टेंशन रख्या कर। हाँ। गेली कोन ले जाणा। तेरा बेटा छोटला कितनी पाल मारै सै कमा की नै। क्यां तै? डीएसपी लाग रहा है के वो? तो कमाण लाग जाएगा। कमाण लाग जाएगा फिर? फिर क्या हो गया? तो बड़ला करै है सब किमे। बड़ला करै है ना, घर चला रहा है ना। फिर? फिर तू क्यों भड़क लेवै है? न्यू लुटाण नै कोन तो। लुटाण नै कौन सी वो जुआ खेल के आवै सै? मैं गलत कोन शिक्षा देंदी ना, तो टाइम पर दवाइयां घर पे लागण लाग री, दवाई कोन लेवै, दवाई फेंक दे सै। पूरा मन्नै देखी एक दिन साबत शीशी पड़ी। या तो गलती है सर उसकी, दवाई टाइम पर लेणी चाहिए। डॉक्टरनी तो न्यू कहै, हाँ, कोई कह ना सकता, इन दवाइयां तै बालक नहीं हो सकै। और बोले, ये दवाई ले, आप परहेज नहीं करते, टाइम पे नहीं लेते होगे। बालक नै प्यार तै भी कह सकै ना, गुस्से में कहेगी ना, उतना ही बुरा मानेगी वा। लेंदी होगी, वा ही फेंक देगी। तो मैं या तो समझाऊं हूँ, दवाई या लेवेगी तो इसका फायदा के है? माँ बनेगी, बालक होवेंगे, समाज में इज्जत होवेगी, बालक की माँ कुहावेगी। गलत शिक्षा दूं के मैं? एक मेरी बहू नै कोई चालदी, न्यू कह दे बांझड़ी सै, तो किमे कोनी होंदा कोई सी के। मैं कित डूब के मरूं? जिनके बालक ना होंदे, वो के रहंदे कोन दुनिया में, हैं? वो भी तो रहे बेचारी। अच्छा, सुन मेरी बात, तेरी बात कोनी खत्म हो, मन्नै बेरा है। 3 साल हो गया इन्हें। 5 हो जाए, 10 हो जाए सैं, फिर भी बालक हो जाए सैं। हो जा। फिर उस ब्याह के कै साल में बालक होया, तन्नै बेरा सै? कहण ना दिए किमे भी। जो बात कहूँ, वा कोन सुणै। धमका दिया करेगा जी, मन्नै बेबे, दवाई दुई टाइम पे लिया करो, रुपये लग गए। मैं कोन धमकाऊं, अर ना मेरा हक बणता। छोरे नै कह दिए, वो धमका देगा। छोरे नै तू कहिए, तेरी मान है। मेरी तो फिर वाही बात, सासू की तो बोले बात बुरी लागै सबनै। क्यों? सासू तो चून की भी माड़ी। तड़के उठदी बैंड बाजा बाजण लाग जा, तेरा सांझ नै बंद हो 10 बजे जाके। सुनगी? काम कर ले, एक बार माचिस ल्या दे, मैं आग बालूंगा, ओखली भरूंगा। हाँ, आग बाले राख्या कर सारे दिन ढूंढ में, सिलगाए राख्या कर। बस, ढूंढ में तो तन्नै बाल राखी है। सुनो के? सुना। बात करनी थी आप तै एक जरूरी। कर फिर, माइक लेके। फोन छोड़ोगे जब्बे तो। ले। माइक सरन को परान। सरन को? सर को। ये बात भाषा भी तो थोड़ा ना चक्कर आएगा। सुनो, मैं न्यू कहूँ थी। मैं न्यू सोचूं हूँ, आपां अनाथ आश्रम तै ले ल्यां के एक बालक गोद। आ तो नई बात आ गई मार्केट में आज। क्यों? जब तो न्यू कह सिमरन को हो जाएंगे, इस पर ले लें बालक। हाँ, तो बेर आज मन्नै के सोची कि चलो इब तक तो ठीक है यार, इसका स्वभाव भी बढ़िया है मेरे खातर, और वो भी मेरा भलाई चाहवै है। कदे लड़ाई झगड़े ना होंदे, कुछ ना होंदा, लेकिन बालक होया बाद के बेरा पाटा अगली दे ना दे, अगले की ममता पड़ जा। और फिर इसके भी तो डॉक्टर ने चांसेस कम ही बता रखे हैं, हालांकि साफ तो कोन नाट रहे, लेकिन चांस तो कम है। एक बालक होया बाद के बेरा डॉक्टर साफ नाट जा कि आगे होए कोनी तो क्यों या बात किस बेस पे कह दी फिर तुम बुआ? अक या बालक दे देगी, ले लेंगे। मन्नै न्यू कोन बेरा था ना कि इसका भी बालक होने के चांसेस इतने कम बता देंगे डॉक्टर। और के बेरा एक बालक होया बाद साफ नाट जाएंगे तो कि आगे बालक मत करियो बस आप। तो बालक की कड़ै दिक्कत आ रही है, हो जाए बालक आराम तै, कोई जिंदगी लिकड़ गई है। किसका है? तेरा हो जाएगा। डॉक्टर साफ नाट रहा है कि मेरा बालक होए कोनी, तो फिर किस उम्मीद पे कह रहे हो तुम या चीज? भगवान भी होगा, डॉक्टर सब किमे हो गया, थोड़ा भरोसा भी होना चाहिए। 5 साल हो गए, इब तक सुत्या था भगवान? यार, तन्नै कौन समझावै, हर चीज का टाइम हो है, न्यू तो फिर होंदे मर जा है। तो कोई बात ना, फिर के हो गया, वो भी पल जाएगा और जामूंगी वो भी पल जाएगा। और के बेरा अनाथ आश्रम तै ल्यावां, उसके भाग तै हो जाए। एक बात और बता दूं तन्नै, अनाथ आश्रम में तै चाल इब्बे लिया सै मेरे ओड़ तै, मैं मना नहीं करता, लेकिन काल नै तेरा और हो गया ना, फिर तेरा उसमें मोह हट जाएगा जमा। इसा कुछ कोनी होवै है, पहले उस समय मन पड़ेगा, अब उस शांति हो जाएगा। लेकिन तेरा हो जाएगा तो फिर उसमें मन रहेगा नहीं, इस बात नोट कर ले। तो तुम किसी बात मत करो, वो भी एकले ठोकले कोनी आपां भरया, पूरा कुणबा है, ना मन रहेगा तो माँ बाबू पाल लेंगे, और फिर मन रहेगा क्यों ना, न्यू बताओ। चलो, वो तो होगा जब बेरा पट जाएगा। तो आप बात करो फिर, क्या तो चलो आज चाल पड़ां। बात किस तरह करनी है? बाबू तै कह दूंगा, बाबू के नष्ट है, वो देख लो, बात ना अच्छा लगा उस तरह। ठीक सै तो फिर कोई बात ना, चलो। मन्नै बहुत सोच समझ के फैसला लिया। हाँ, बता दो कद ना। लेकिन इस चीज का ध्यान रखिए, पहले बताऊं, तो कल नै या हरकत होई ना, फिर मैं मारूंगा रपटे। कौन सी हरकत? बालक हो गया, भगवान ने दे दिया, कल नै फिर उसकी अगर बेकदरी होई ना, फिर देख लिए। क्यों होगी बेकदरी? किसी बात करण लाग रहे हो ताम? हाँ, किसे बिराना बालक बालक होया पाछे अगर अनाथ आश्रम ते लेवां तो या चीज पॉसिबल हो जा। जब पहला बालक है वो है, मन उसमें पड़ेगा, उसने राखूंगी धोरै, तो किस तरह मन हट जाएगा उस पर तै? एक बात हूँ देख, दो भाई हो ना, समझ बात ना, दो भाई हो, और छोटणा में मोह ज्यादा हो जा माँ का, क्यों? बड़णा में इतना रहंदा, मोस्टली देख ली, छोटणा में रहा है, कारण यो है। ठीक सै, कोई ना, चलो, बाद की बात है वे, इब्बे इतनी आगे की ना सोचो। चल ले, मैं तो कह दूंगा किससे कहनी बता, माँ तै कहूंगा बता। दोनों आते बात करनी। चल। ये पाणी सै के नहीं सै, बेरा नहीं, ये लुवा तो दिया डमडमा कुलदीप ने। माँ कड़े बाबू? आड़े होगी भाई, पर नहीं जा रही थी। माए! के बात है? अरे ना तो कर ले थोड़ा, घर की बात सै। तो मैं न्यू कहूँ बाबू, हाँ। या न्यू कह थी अनाथ आश्रम तै बालक ल्यावां गोद। देख ली बाट, इसकी तो देखो दवाई दुवाई सारत है, कत्ती बाट देखा है फिर नहीं। और माँ भी कही थी या बात तो मेरे ते, इसमें कोई बात थोड़ी है। माँ कह रही तू भाई अनाथ आश्रम ते ले लियो बालक तम। और बेटा के डर सै लेण का, के बेरा उसका कर्म में हो तो तेरा उसका आंदे हो जा। माँ, ये उल्टी बात करे है। नू कहे के बेरा उसके आए पीछे अगर तेरा बालक हो गया ना, तो तेरा उसमें मन कोनी रहेगा। ना, या के दे बात होया करे बेटा। माँ किसी बता बाबू, तू बता बस सच सच। सिमरन, मैं अनाथ आश्रम तै बालक गोद लेण जाऊंगी। बेबे, क्यां ती? सिमरन, क्यां ती के, तन्ने बेरा डॉक्टर साफ नाट रहे बेबे, और फिर हमने भी चाहिए कोई सहारा। तो फिर डॉक्टर नाट रहे तो बेबे मेरा जब होगा मैं तन्ने दे दूंगी अपना बालक, मैंने तेरे ते कह तो रखी है, तू भरोसा तो कर एक बार। सिमरन, भरोसा वाली बात कोनी बेबे, देख आज तो अपना प्यार प्रेम है, काल ने बेरा ना के बात हो जा, दुरानी जिठानी आप भी, और फिर एकदम तै अच्छा ना लगे वे चीज बेबे। मैं तो अपना घूंघट घाण का टाली प्रथा खत्म हो लेगी। अरे कोई बात नहीं, कोई ना, बालक सै, मेरे तो बेटी बराबर सै बेटा। सुन बेटा, हम तो पहले भी कहवां थे तन्ने, अरे इनने ले आओ है ना, तो स्कूल जाण जोगा भी हो जाए। ठीक है बेबे, जे तन्ने ना भरोसा तो देख ले। सिमरन, या बात कोनी, तू समझती क्यों ना? देख, तेरे भी डॉक्टर ने चांसेस बहुत कम बता रखे हैं। चल, एक बालक तो हो जा, फिर जब दूसरा ना होया तो डॉक्टर नाट जाएंगे फिर। ठीक है बेबे, अगर तन्ने यो डर है ना, तो मैं अपना पहला बालक तन्ने दे दूंगी। सिमरन, तू इसे पक्के फार्म लिख के देण लाग रही, तेरा उम्मीद सै के, तन्ने बेरा तेरा हो जाएगा? माँ, मैंने तो तेरे ते जाण के नहीं बताई, और मेरा तो 2-3 महीने की आस है। आस है? फिर बेटी, या बात तो बतानी थी तन्ने म्हारे ते। बेबे, मैंने नू ना बताई कि एकदम बताऊंगी तो पहले रामनगर लेट सुनूंगा। हाँ, जब भी तू गोलियां फेंका थी के? हाँ। तो तू कम से कम बताओ तो सही। और तन्ने बेरा डॉक्टर तै बात करनी कितनी जरूरी है इस बारे में। तेरे तो शुरू वाले दिन तै दवाई चल रही थी पागल। बेबे, इब तक ठीक चल रहा है सब किमे बिना दवाई के, आगे भी सही चलेगा। हाँ बेटी, ठीक है। ये अनाथ आश्रम में चालना है, पेट में तो काटेगी। ना, ना बेटा। अनाथ आश्रम में। ये बन जाना मेरा बेटा। देख, अगली ना भर ली, मैं देऊंगी। देख ले, तू बहू ने के के कहा करती। मैं मंदिर में जा जा के बेरा ना के के कह के आऊं तो सूं। मंदिर में भी कह के, भी कह दे, को गारंटी तो चीज की जाके मना बेटा, माँ की गाल अर घी की नाल हो सै। हाँ, हो है। फिर वो नाल डाकणी भी हो सै। हाँ। तां लागी रहो नाल ठोकण। बस, जा बना ले किमे बढ़िया। हाँ। हलवा, हलवा खा ले। बर्फी, बर्फी ले आओ भाई, आज तो। ए, मैं बर्फी मिलावट, हाँ, चूरमा। बर्फी नकली आओ, रात चूरमा का। हलवा जा। माँ। हाँ। वो वाइपर बता दो कित है। वाइपर का क्या करेगी? वाइपर तो टूटा पड़ा है। माँ, डॉक्टर ने परहेज दे रखे हैं, बैठ के पोछा पाछा लागे कोना, तो मैं उस तै कर लूंगी, वाइपर तै पोछा मार दूंगी। बावली हो रही है, डॉक्टर तो बेरा ना के कह देंगे तड़का ने, सारी डॉक्टर की सच्ची ना होवे। पोछा लाओगी तो सही, बालक ने जगह मिले, अंडा फिरे भीतर पेट में। किसने बोली बना दी तू? माँ, डॉक्टर के उस तै बालक आज पेट में, इस बात ने भूल गए आप। मान लिया, डॉक्टर की दवाई तै हो गया बालक, किताबां के कीड़े हैं डॉक्टर, ये तो भगवान की देन है। सुन ली मेरी उसने। माँ, यो भगवान पहले कित जा रहा था? अरे मेरा तो दवाई गोलियां का ही बालक है, इस बात का आपने भी अच्छी तरह पता। ये मन्ने कह दी ना, राम राम तै मार लिया कर पोचा, कोई जरूरी कोनी रगड़े लगाने, रोज पोचा लागे सै, एक दिन छोड़ के लगा ले चाहे, किम्मे आट कोनी। माँ, इतने साल पाछे हूँ सुनी है, अरे किम्मे होगी दिक्कत फिर? किम्मे कोनी हो दिक्कत, ये मैं ओड बड़ी बुढ़ी लुगाई रही, मन्ने छह बालक जाम लिए, मन्ने बेरा है कोनी। ठीक है माँ, मैं तो लगा लूंगी नू। हाँ। क्या बात होगी माँ? किम्मे ना, वो नु कहती पोचा वाला वो किसे वाइपर टूट रहा है। तू क्यों पूछे पोचा वाले वाइपर ने? अरे झाड़ू काटण की भी किसने कही तेरे तै? कुछ ना बेबे, मैं नु सोचू थी किम्मे हाथ पैर चलते रहंगे, माँ नु कहे के बैठ के पोछा मार। जब डॉक्टर ने पूरा बेड, माँ तू किसी बात करने लग रही है? बेटी, किम्मे डर कोनी। डॉक्टर ने पूरा बेड रेस्ट बताया है। बेटी क्यों बोली होगी? डॉक्टर तो नुए बता दिया करें। माँ, डॉक्टर भी या बात कहा करें कि काम करता रहना चाहिए, नॉर्मल डिलीवरी हो जा, पर इब इसका दिक्कत है पहले से इतनी, ज्यादा ही कही होगी डॉक्टर ने, वे भी शरीर का ब्योंत देख के बताया करें। ठीक सै बेबे। उनने बेरा है घर का काम करेगी, बोझ भार ठाओगी तो खतरा हो सकै है, जब भी कही होगी उनने भी। थारा घर बेबे, कुकरे लगा ले पोचा, मन्ने के दिक्कत सै? और मैं काम इसा कौन सा कोन हो रहा, पोचा ना कोई बटेऊ आके बैठ रहा है। मन्ने तो कोन कही पोचा वाली बात कोई भी, तू इब्बे लगा। तो? मैं तो नुए कहूँ, वाइपर टूटा पड़ा, नुए लगाओ पोचा तो। और झाड़ू की भी नाटी थी मैं तेरे ते, फिर क्यों करण लागी तू या बता? आराम तै बैठा ना जाता तेरे पे? बेबे, माँ ने भी क्यूकर कहूँ काम की, और फिर नू बैठा ही ना जाता मेरे तै नू। अरे फिर बेटी, मन्ने तो कही भी कोन झाड़ू की, आपे लाग रही थी पहले तै ही। कोई बात ना माँ, इब आगे ध्यान राखियो, या कोई भी काम करती दिखे ना, बेशक तै छुड़वा दियो, काम कोनी करना, समझ ठीक सै, मन्ने क्या छुटवाना, ले मेरे हाथ में दे दियो झाड़ू, मैं काढ लूंगी। या बात कोनी माँ, मैं मरगी के, मैं काढ लूंगी, मेरा क्या हो रहा है? काढ ले तो, मन्ने ना फिर। सिमरन, देख मेरी बात सुन, आज के बाद कोई काम का हाथ नहीं लगाओगी बेबे। और नू ना सोचे भाई यो बालक तने मेरे ती देण की कह राखी, उस लोभ में कहूँ मैं तेरे ते, मेरा वा बात भी कोन्या। पर कम से कम तू अपना तो ध्यान रख, अगर अपनी ना सोचे तो इसकी तो सोच। ठीक है बेबे, कोई नहीं। बस जा, और कोई काम मत करिए आज पाछे। ठीक है बेबे। बता, झाड़ू को लाग रही इतनी देर तक, मेरा भी ना मन तो। हाँ, मैं तो ठीक सूं, आप बताओ। हाँ, बढ़िया ध्यान रखे बेबे भी। ना, फिलहाल इब तो के करोगे आप आके, पाछे आ जियो। और जब मन्ने ऐसा लगेगा कि आप बुलाने हो तो मैं अपने आप ही बुला लूंगी। फिलहाल तो जीजी बढ़िया ढाला ध्यान रखे है, माँ भी रखे है। हाँ, ना इसी तो कोई बात कोना। और जे इसी कोई बात भी होएगी तो मैं आपे बता दूंगी आपने। ठीक सै, ठीक है। ये बहू ने थोड़ा बहुत जूस जास ले के दिया कर, प्या दिया कर, इसमें जान आ जा। मैं के बाजार में जाऊं, लिया दिया करो। छोरा मंगा दिया करे। मंगा लो आप, मन्ने किमे। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो जी? यो चांद कित तै लिकड़या? आज बैठो। बैठो। बड़ा है। बादल बुदल भी हो रहे थे तड़के। और? ना जी, थारी हूस आगी। और मैं सोची बालकां तै मिल आऊंगी। और वो सिमरन और वा प्रिया कोनी, काजू बादाम ले आई। मखा माँ की ममता का बेरा है थामने। ना जी, म्हारा तो बहाना है। उन खातर काजू बादाम, म्हारे खातर? ना जी, ताम ही खाओगे। बालक आजकल कित खाओ सां, आपां ए खाया करां। ये तो बहाना सै बालकां का तो। इसके दाढ़ दांत ए कोनी, क्या में खागी या? ना जी, मिक्सी में पीस के खा लेगी मेरी चौधरी ने। फिर मैं के कहूँ, लो, ले लो जी, थारा ए सै। हाँ जी, चुचकार। और हाँ, चुचकार। कुणबा ठीक सै सारा? सारा बढ़िया जी, अपनी सुनाओ। बस मौज में, हाँ। ताम मिल गए ना, तमने देख के और खुश। ना जी, बतेरा दे रख्या, देण देण का वो कहा करे ना, कोई कोनी भूखा, ये तो आदर मान सै। जी, दो चार सौ हो जाएगा ना, फिर न्यारी बात सै, डीजे ले आवांगे, नाचांगे खूब। आजकल चौधरी भी नाचे सैं और चौधरण भी नाचे सैं। चौधरण किसी बात करो, वो टेम जा लिया। ईब तो छोरी हो जा ने तो भी लोग डीजे बजावे सैं, छोरा हो जाओ चाहे छोरी हो जाओ, बस सुख शांति तै हो जा जापा। छोरी हो जा, बावला हो रहा, छोरा होगा। अरे छोरी ना होगी ना तो बहू कित तै ल्याओगे? किसी बात करे सै तू, पहले टोटा हो रहा है छोरियां का। बाद में हो जाएगी छोरी। इतने दिन में तो होगा बालक। ना जी, न्यू सै, छोरा सा हो जा ने, थारा भी खर्चा लिकड़ जा अर म्हारा भी। फिर चाहे भगवान दोती दे दियो मन्ने, कोई आंट कोनी। चलो। तो चाहे छोरी दे दो। ना थारी चाले, ना मेरी चाले। सुनो मेरी बात, जो भगवान ने मंजूर है ना, वो ही होगा। हाँ, या बात सही कह दी जी आपने। और बातां ने के मारे, चौधरी री चाह पानी बनवा ले भीतर ने, बढ़िया मीठा बनवा आज। मैं न्यू कहूँ, प्रिया का भगवान बेशक चाहे छोरी दे दो, इसका एक बार छोरा आ जाए। क्यों? कुलदीप का तो अच्छा कारोबार सही हो, फिर भी। दिमाग जा लिया इसका कती ए। कोई ना जी, इसे की भी सोच बढ़िया सै, या के न्याऊ सोच है। बेटा थोड़े कमाओ सै। कोई बात ना जी, बड़ा सै वो भी थारे सै। चल, चल भीतर। चल, मिल लेंगे। ले लो तम झोला। ले जाओ आप पे। ले लो ना। कोई ले लिया मैंने, ले जाओ। आ जाओ तो। आओ तो चल। चल। न्यारे बतलाओ के चौधरी गेली? ना, ना जी, जाओ। के बात माँ, इतनी देर होगी सिमरन, तेरे खातर नू ल्याई हूँ, तेरे खातर नू ल्याई हूँ। मैं तेरी बेटी कोनी आई मैं? ए, मेरे ने बहुत अच्छी लागे सै प्रिया, परसों तो मन्ने या सुपने में भी दिखी। हे भगवान। और बताऊं बेटी, काजू, बादाम, वो था एक बड़ी दुकान सै, मन्ने कहनी कोनी आऊं, डब्बे में जचा रखी, मैं बोली, भाई, सारे घाल दे। ए माँ, तूने दिवाली के टाइम कितना लिया ही? हाँ, बस दिवाली के। और ठा लिया है, भरोसा कोनी इसका। ना, टेबल पर जचा रखे थे, दिए थे वो। फिर नू बताऊं, उन पर नाम लिख के ल्या रही है के सिमरन का, प्रिया तो हाथ ए ना लगा सकती। ना बेबे, नाम तो सिमरन का रखाओ कोई। ये कमाल हो गया माँ, फिर मैं ना खा सकती? ना, तू भी खा ली। ए, तू दे दी इसने खाओ ना। जिद सारे ना दिए। देख, कहने का मतलब बेरा के है? अबे बेबे, तू कटोरी भर के धर लिए, तू खाओ उतने खा लिए, दो चार बचावे इसते दे दिए। दे इसके माँ, नाम की। मैं पहला ही बतेरा ध्यान रखूं इसका, समझ गई? अर वो भी, इब तो इसका किमे पचता भी कोना, पानी पियो वो भी उल्टा गेर दे। बेटी, तू पूरा ध्यान रख, और मेरी बात सुन, काम नहीं करवाओगी फिर ये इसकने। काम तो भी ना करवाती चाची हो मेरे तै। और बेटी, जी करे ना वा चीज बनवा खा लिया कर, पी लिया कर। अर माँ, मन्ने तो इसतै या भी कह दी, बेबे तेरा ध्यान रखूं हूँ, इतना कर रही हूँ आगे आगे, तो तेरे मन में नू नहीं आनी चाहिए कि भाई यो बालक मन्ने इसतै देण की हाँ भर राखी, जा तक कराया। मैं तो नू कहूँ, बेशक बेबे यो अपना तू राखिए, तेरे नाम का ही है, मन्ने तो दूसरा हो वो दे दी। ना बेटी, पड़ोसियां का भी अच्छा लाग्या करे। अर माँ, जा या रखेगी अर जा मैं रखूंगी, एक ही बात है, वो क्या करे, जेठ का अर पेट का, के फर्क? चीज हो से, बस। किमे फर्क कोनी है। मालिक सुण ढाल झोली भर दो, और मैं तो बहुत खुश हुआ, तेरी खातिर ले आई ये सामान। माँ, मैं तो नू ए सोच के इसका इतना ध्यान रखूं कि यो भी सुथरी ढाल हो जा और या बढ़िया खा पी ले, ताकि इसकी भीतर की सारी बीमारी कट जा और दूसरा भी फटाक दे जाम दे। हाँ, और बताऊं, मैं तो दोनों हाथ जोड़ूं, ए बेटी, उठ दिए भगवान, मेरी बेटी ने सोहनी ढाल दिए, और मन्ने तो दोहत्या दे दे भाई, मेरा भी खर्चा लिकड़ जा, तेरे सासर हाळां का भी लिकड़ जा। एक बात बता माँ, तन्ने हम तेरी बेटी हाँ, किसी के लागां हाँ? हम तो बहुत अच्छी लागे से। फिर तू के दोहता दोहता करे है? ए बेटी, नू हो से, डीजे का और आजकल पार्टी का गाल गली की सारी बाट देख्या करे। मेरी बात सुन, जब छोरी होण पर डीजे बजा के ल्याओगे ना घर तै, अखबारां में फोटो आओगी तेरी बावली। हे, मेरा फर्ज तो सही, ले फिर भगवान कौन सी चीज दे दियो किमे आट कोनी। सुन, मन्ने बता दो के खाओगे, तेला काजू बादाम ते शुरुआत करां, जूस बना ल्यूं? जूस बना लिए। काजू बादाम के। मैं तो पीऊँ कोनी बेबे, मन्ने अच्छा कोनी लाग्या। तू क्यां का पियोगी? संतरा का बनाऊं, केले का बना दूं? मैं तो केले का ही पी लूंगी। और फिर उल्टी गेरेगी, संतरा के तो इसको उल्टी ना पड़ती, पर फिर भी बेरा ना के गिन। संतरे का पिए ना जाता, खट्टा खट्टा सा खट्टा लगे। कोई ना बेटा, वो चीज केला वाला तो उल्टी पड़ जा माँ इसका। कोई ना, एक बार पी तो लेगी, इसका जी खुश हो जाएगा। अच्छा। और मेरे खातर तो चाय बना दी, कटोरी में ला दी। तो काजू बादाम चा में गेरूं? ना, मैं तो थारे लिए गेर ली बेबे, मन्ने कोनी अच्छे लागे। ठीक। और बाजरे की रोटी खाई सदाए है, और को अच्छे लागे नहीं काजू बादाम। टिकड़े खाए जगह, मेरी तो कदे सुणा है कोनी। रोटियां नहीं गेटे, नीचे उतर लेने देगी। तेरी सदा सुणता है, बता के कह है? के कहूँ हूँ, अस्पताल में लेके जा रहे छोरा और छोरी, चुचक लेऊंगी ठोक की ने, जो चीज मांगूंगी ना, वा मिलनी चाहिए मन्ने। तू तो मन्ने ही कहण लाग रही है, जण मन्ने ही देणी हो चीज तेरे ताई। अगला ब्योंत तो देख ले बेचारे का। कद होगा अगला का ब्योंत? ना ब्याह में देखी किमे उदणवाणी करी, अर ना ही देवेंगे। उनका तो ब्योंत कदे कोनी होवे। पड़ोसियां का देख कितना आया है, मेरी बेइज्जती कुकर करा लूं मैं? पड़ोसियां दे बेरा ना के केस है, पड़ोसियां की रीस करेगी तू। फिर क्यों, मेरे छोरा का कीड़े पड़ रहे हैं, पढ़े लिखे छोरे दे रखे मन्ने। दिमाग तो खराब करे ना, सुनिए मेरी बात। या बात हम तेरे बेटे आगे कही है, अर बहू आगे कही, मन्ने ना सुनावे, अर मन्ने ना चाहिए कुछ भी। सुन मन्ने ना चाहिए कुछ भी, बोल भी ना चाहिए फिर बीच में। अरे बालक हो लेने दे पहले, पहले तू कलह करण लागी, कलह अच्छी ना हो है। मैं क्यां की कलह करूं? मैं नुए कहूं, अच्छा चुचक मंगवाऊंगी। छाती पे धर के ले जाएगी? क्यों ले जाएंगी? दिखावा करवाऊंगी मैं भी। दिखावा, दिखावा। आस पड़ोस में देखण आली नु कहा, हाँ भी बिमला के पोता होया तो बहू का देख कितना चुचक आया। ये दिखावा तो मार गया दुनिया ने, और के बीमारी है? ठीक से सुन राखी तेरी तो। राखी है। जा एक रोटी ला दे गरम सी। या तो खा ले पहला। ठंडी करवा दी तने। गोडे टूट गए, मैं तो रुक्का मार दूं, कोई सी ल्या देगी। हाँ। ए, ले ये फिर एक रोटी। तन्ने दम चाहिए। प्रिया जा रही अस्पताल में, तन्ने बेरा कोनी। ओहो, दिमाग। पागल हो रही है। सच्ची कहूँ, मन्ने ल्याणी पड़ेगी। ठीक से भगवान, मन्ने तो पोता ही दिए। ए राम, सुनिए मेरी। तेरी सुनेगा और देश की कौन सुने? आप समझा करो मम्मी, कोई फायदा कोनी, ठीक से। अर किमे जरूरत तो सै कोनी, जब अगली माँ का तो ब्योंत सै कोनी, थम खामखा क्यों खर्चा करो? ना बेटा, किमे फर्क कोनी पड़े, इस तरह खुशी का मौका से, अर के कर लूंगी जिसा मेरा। एक बात बताओ, आपने खामखा खराब करने हैं, राड़ घर ने ल्याणे हैं, हम नाटण लाग रहे हैं, तो जबरदस्ती मांगता हो तो मजबूरी हो जाए। हाँ बेटा, यो के दूसरा घर से। तो मैं वा तो पूछूं, के जरूरी है, नु बताओ। ना, मैं तो ल्याऊंगी, मन्ने भी चाह से बेटा, कोई दूसरा काम थोड़ी नी से। मन्ने तो पजे बर छोरे के चांद पातड़ी में छोरा आइयो चाहे छोरी, अर भगवान ने मेरी खूब सुन ली। आपका घणा जी करा ना, दो चार जोड़ी कपड़े लिए बालक के, अर आ जियो बस। इसा जमाना रह रहा बेटा। अर हम कहण ला रहे, दूसरी जगह ले जाना है। मैं ना मानू, मेरा जी करेगा ना, भगवान ने टेम दिया। बेरा नु कोनी मानो तुम। हाँ, प्रिया। प्रिया ने बुला, चाहे किसे ने बुला। आ जा ना, देखा खड़ी खड़ी उड़त। खड़ी खड़ी तो थारी बात सुनू थी। आ जा बेटा। क्या हो गया? मैं किमे कोनी को बेटा, मेरे गेली नु कहे, दो जोड़ी ली, तीन ली, तू घणा खर्चा ना करिए। मैं बोली, मैं तो ले आऊंगी। चुचक ले आऊंगी। कर ले बात। चुचक ले आओगी? और? बोल। रहने दे, वा छुच्छक ना तो खामखा क्यों 2-4 लाख रुपये तक घाट, तन्ने बेरा आजकल महंगाई में। फिर के हो गया बेटा, भगवान और देगा थारा भाग तै। मन्ने जरूरत के है? ज्यादा बेटा, तमने कोनी बेरा, अर मन्ने बेरा सै, मैं तो ल्याऊंगी, मैं तो पहला ही कहण ला रही सूं। तो किमे बात भी मन्ने बता दे ना, बेरा नु को थमने कोनी बेरा, तू बता दे। कह दी जी, क्यों मेरे गेली जिद्दी लगाओ सो? ठीक है, रहने दे बेबे, और आंसू टपकाओगी, जब इच्छा है तो अच्छा बढ़िया है। फिर म्हारा भी 2-4 लाख का छुच्छक गैल ले लिए ये, कोई ना, फिर क्या हो गया? थारा भी ले दूंगी, और थारा के मैं नाटू सूं, हैं? घणे रुपये हो रहे हैं तो कर। बुलाई थी समझाण खातर, उल्टी बात करण लगी तू भी। तो देखियो शकल, मुंह छोटा सा हो गया, क्यों ना और मेरे तो जी में सै जमाई की चैन भी ल्याऊं, तम कह दियो तो। आवर देख तो। सही सै, ले आओ, क्यों जी करो। तेरी नानी दी थी, बुझली धरी सै, मन्ने मोल को ल्याणी, उन्ने ने सुनारा ने दे के ना तुड़वा के कर दूंगी। जो तेरा जी करे ना माँ, वो कर ले, जिस तै तेरा और इसे दिन में दिख्या कर बेटा। माँ, बेरा के इनका तो नाटण का कारण के है? इब तू तो बढ़िया लियाओगी धूमधाम तै, भर ल्याओगी गाड़ी पे गाड़ी। उनके क्या का ब्योंत कोन्या, के ल्याओगे वे? फिर तो क्या हो गया बेटा? सोचेंगे कि हमारी अलखाई होगी। ना, किमे कोनी, अलग देसी दे दूंगी मैं। अच्छा, इतना सामान तू अलग देसी दे देगी? हाँ, वो चैन अलग दे दूंगी। तू मान, तेरी माँ मान। मेरे ऊपर क्यों बात मारी था? कहने दे बेटा, मैं तो ले आऊंगी। ले आइयो जी, कोई। हाँ। कोई ना माँ, कर ठीक सै ना? और मैं समझा दूंगी उनके घर क्या नहीं, पर बता दूंगी उन तभी मेरी माँ भी ले आओ। हाँ, और उन पर दबाव ना दिए बेटा, गरीब काम सै। मैं क्यों दबाव दूंगी? हाँ। माँ, उनने के मतलब, अगले चाहे किमे ले आओ, चाहे बेशक तक किमे ना ले आओ। हाँ, नु को तम आ जाओ। ठीक सै। सुण डाल भगवान जिंदगी लगाओ दोते के मेरे के। बता दे माँ। बेटा, बात तो बता दूं, फिर किसे आगे जिक्र ना करिए। और बटे वो आगे तो कती है नहीं। दो रसिया माँ तो एक बार। हाँ, बता। के बात होगी? किसी ने कुछ कही है के? कही किसी ने कोनी, सिमरन मन्ने अलग देसी नु कह थी। मेरी सासू नु बोली, चाहे गरीब और चाहे ठाडा, मन्ने छुच्छक बढ़िया चाहिए। मेरी सासू ने करी है ये बात? हाँ। नु बोली, पड़ोस में छुच्छक आ शीशा बढ़िया, और मन्ने तो उसा चाहिए, मेरी बेइज्जती हो जाएगी। फिर तो सही फैसला लिया माँ तने यो, क्योंकि जब उनके घर तै बढ़िया छुच्छक नहीं आया ना, तो मेरी सासू जिंदगी भर नहीं जीण देगी इसने, इतनी चंडाल है। बोली, मेरे ससुर ने कहण लाग रही थी, कित मुंह दिखाऊंगी, जब पड़ोसियां बरगा छुच्छक नहीं आया तो। पर माँ, तू एक बात बता, नू कितने एक दिन काम चलेगा? देखी जाएगी बेटा, इब तो खुशी का टेम सै, हैं, आगे की आगे देखी जाएगी। ठीक सै माँ, तू एक बार यो छुच्छक तो भर दे। हाँ। बात की बात में देखांगे। और बेटी नु कहा कर, दिया लिया तो टोटा कोनी आओ। ओड़ी बोल थोड़ी। कोई बात ना, तू एक बार यो काम तो कर दे, और फिर देखांगे बाद में क्या करना है। मेरा ससुरा रोटी खा खा घेटी तला नहीं उतरन दी। तो इतनी कंखाली तो है। हाँ। मैं के जानू कोनी उसकी जात ने। नु बोल्या, मैं कित्ते ल्याके दूं? नु बोली, तू ल्या चाहे छुच्छक या पदुआ। कोई ना माँ, तू नु सोच ले, तने अपनी बेटी का ही दिया है। हाँ। भगवान मेरी तो मेरा सुनेगा कोनी? ना सुनेगा बेटा, नु ना कर तू। कोई ना। नु ना कर। कर दे तू काम। ठीक सै, बना ले, बना ले। शाम ने धूप में बिठा लिया कर। खूब खेल लिया बेटा। क्या तगा मैं खिलाऊं? तू नु कुकर खुश है? खुश क्यों तू? और खुश माँ लेण लाग, खिलाण लाग रही तो तेरे की दिक्कत सै? क्यों दिक्कत क्यों ना? माँ ना तरफ यार छुच्छक तै मतलब था। तो फिर के बात होगी? सब का आवे है तो। क्यों आवे तो फिर मैं तो ना न्यारा आ गया। हाँ, म्हारा तो न्यारा आ रहा है। भाई। या कोई बात कोनी होंदी। एक बात बताऊं, एक बात तो ठीक सै, सिमरन ठीक करण लाग रही। क्यों? इन्हें तो धन चाहिए था, वो गया मिल, ठीक सै फिर इसका क्या लग गया यो? के बात होगी? धन सबे लेवे, कौन कौन लेंदा? सब ने आस हो है। माँ। मेरा पोता होवे, म्हारे छुच्छक आवे। तन्ने तो कुछ ज्यादा ही धन चाहिए था। मेरी बेटी ने छुच्छक ठाडा ले आइए, फलाण ले आइए, पड़ोस में आ रहा है, नु थोड़ी न कहा कर बेटा। के बात होगी? कोई बतांदा कोनी कि मैं कुछ ना, छोरे ने लेकर बैठी थी बेबे, मैं तो कोना दूं अपना छोरा। फिर क्या हो गया? क्यों, माँ ने तरफ यार छुच्छक तै मतलब था, उस वा माँ ने मिल गया। बेटा, इसके नु दर्द हो रहा है। थारी माँ ने खूब कही, बोली, पड़ोस में छुच्छक इसा आ रहा सै, नु आ रहा, मन्ने भी इसा ए चाहिए, इब इनका ब्योंत नहीं तो कित तै ल्याऊं बेटा? ब्योंत आली तो बात ठीक है जी, पर ये तो पड़ोस में सब का आवे है, इसका भी नु हो गया कि भाई म्हारे भी आ जा। ना बेटा, रिश्तेदारी का देखना चाहिए, कदे भी देख लो चाहिए। देवर, इतना भी माँ का ना झुकना चाहिए, जिसकी गलती हो ना उसका कहना चाहिए। और मानू हूँ, लोगां का अड़ोस पड़ोस में तो थारी माँ का भी लोभ हो गया, पर थारी माँ ने ब्योंत तो देखना चाहिए इनके घर क्या का। इनके घर क्या का 500 रुपया की धोती देण का भी ब्योंत कोनी, और थारी माँ ने छुच्छक में हाथी घोड़े चाहिए, कड़े तै ल्याओगे वे? तो कोई बात कोनी, बड्डी ठेरी लुगाई है, आगी लोभ में। होए जा रहा बड्डा ठेरा आदमी के। एक बात आ, तने बेरा कोनी की, सारी बात तो बेरा। फिर क्या हो गया? इनके घर के तो ले आए भी कोन छुच्छक, फिर ये के घर के ले आए सै? वो क्या उंदड़वानी कर गई बे? मैं वाए कहूँ, ले आए ना, क्यों ल्याणा पड़ा? तो क्यों ल्याणा पड़्या? ये ठाडे थे जब मंगा ली। मेरी बात सुन ले, मेरी माँ ल्याई है मजबूरी में, अर जब मेरी माँ ना ल्यावै तो इसका बाबू टेक कै आवै कितै गूठे, के मकानां नै टेकै कितै गिरवी? या बात क्यों कहै तू? नहीं। इससे अच्छा तो तेरी माँ ना ही ल्यावै अर या ताने ताने मारै। के अटक रहा था माँ, छुछक बिना, नू तो बता दे मन्नै। जब मेरी माँ ना ल्यावै तो फिर तू मारै। अटकै के था बेटा, सबकै आवै, सबनै होवै बीमार भी आवै। भूखे मरां के माँ? मैं तो को भूखी मरदी ना। अरे तो देख ले। तो ठीक रहे, बैठी जाए अड़े, बस। बेटी, दुख तो आवै है, तू हाथ में तै न्यू बाळक नै खोसण लाग री, अर लोभ किसकै कोनी होंदा, देखो देख सारे मंगावैं, मन्नै भी कह दी, मन्नै नू विचार ना लगाया कि इनका ब्योंत कोनी, बस या गलती होगी। कोई ना माँ, फिर या गलती का वो तो है कोनी, भरपाई हो जाएगी। वो तो दिया गया छुछक तो, सबकी तो उनकी हळकाई होगी। अगर इसके पीहर तै छुछक ना आया, इसकी माँ लेके आई है, तो इब कोई जरूरत कोनी आंसू टपकाण की। कोई बात नहीं बेटी, टपकाए जाऊंगी। अर तेरे तै देणा था, तेरा ही आया छुछक भी, नू सोच ले। तेरी माँ, तेरा देवर, तेरा हो ज्या तो के बात ए माँ, बात तो छुछक की है ना। कोई बात नहीं। तो कोई सबनै बेरा हो तो। कोई बात कोनी माँ, शाम का भूल्या सुबेरा घर आ जा, वा भी अच्छी बात हो है। मेरी गलती होगी बेटा, बरतना इननै है, ना मंगाओ, इनका जी करै तो आगे मंगाइए, टाल कर दे। ठीक सै माँ, कोई बात, छोड़ो, एक बार मन बनाई बात की। ठीक सै। चलो बेटा, ले जाओ।